फ्रॉक मन ला पहनथों ना, तब मोला लइका एक कर देथे संगवारी हो, सही बता, मोला सही में लइका एक कर देथे, कोई नहीं जाने कि मोर शादी हो गई करके ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आस करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 1 नवंबर और सुबह के 10:30 बज चुके हैं। और मैं नाश्ता वास्ता कर डरे हूँ, नहाए नहीं हूँ, नहाए बर जाहूँ संगवारी हो। और संगवारी हो, ये वीडियो मैं आज बनात हूँ, आज हो सके तो शाम तक अपलोड भी कर दूँ, काबर कि ना बहुत दिन हो गए वीडियो अपलोड नहीं करे हूँ। अब वीडियो काबर अपलोड नहीं करे हूँ, काबर कि मोर तबीयत ठीक नहीं रहिस हे, तो वीडियो अपलोड नहीं करे हूँ। भाई दूज के बाद फिर मैं यहाँ वीडियो एडिट करके रखे रही हूँ, लेकिन वो वॉइस ओवर करना रहिस संगवारी हो, तो ओकर सेती मैं दिवाली के वीडियो सब ला मैं एडिट, मतलब अपलोड नहीं करे हूँ, वॉइस ओवर करे लगी वो सब वीडियो में, काबर कि यहाँ पे सॉन्ग बजत रहिस ना, सीजी सॉन्ग गौरा गौरी के सबके, तो ओकर वजह से ना मतलब कॉपीराइट आ जाही करके मोला वॉइस ओवर करे लगत हे वो सब वीडियो में। और आज त्योहार मनात हवे जेठौनी कई जगह, और हमन तो पता नहीं आज मनात हे कि नहीं मनात हे, और शाम को ही पता चली 4-5 बजे तक। तो आज भी गाना बजत हे तो वॉइस ओवर नहीं करे हूँ, और वीडियो सब ला अपन अपलोड करो कहूँ ना दिवाली के, तो फिर मैं अपलोड करहूँ, ऐसे भी अपलोड करने वाला हूँ मैं यहाँ कुछ दिन में, 1-2 दिन में। ये वीडियो आज आप मन ला डालत हूँ और आप मन आज ही देखत हो, आज ही 1 नवंबर। और बस वही तबीयत ठीक नहीं रहिस, वॉइस ओवर करे लगी करके अपलोड नहीं करे हूँ मैं यहाँ। और बहुत दिन हो गया वीडियो ला, लेकिन संगवारी हो, अभी मैं जात हूँ, मैं नहाहूँ। आज हमारे मतलब मैं भिलाई में जहाँ पास रहत हूँ ना, वहाँ पे ना मतलब भोले बाबा के शिवलिंग रहिस ना, पहली तो वो जगह के मंदिर ला बनात रहिस ना, तो दूसरा जगह रखे रहिस ना, तो ओकर स्थापना अब जेन जगह में रहिस ना भगवान मेन, वो जगह वो मंदिर ला अच्छा से बना रहिस ना, तो वहाँ पे स्थापना करत हे ना मतलब शिवलिंग के, तो ओकर लिए कलश यात्रा निकलही, तो मैं ह कलश बोहे बर जाहूँ। त मम्मी अभी मंदिर गे हे, वो आही तब तक मैं जात हूँ नहाहूँ, फिर 12 बजे तक मोला जाना है कलश यात्रा के लिए। और तबीयत ठीक नहीं है, लेकिन देखत हो आप मन मैं कितना पतली भी हो चुके हूँ मैं ह, लेकिन बोहूँ मैं ह, काबर बोहे के भी बोलथे ना, मंगबे ते मिलथे, या फिर जो भी रही अपन श्रद्धा से वो करना चाहिए। तो मैं जात हूँ, आज मैं बोहूँ कहत हूँ, ऐसे बोहे के तो शक्ति नहीं लगत है मोला, लेकिन मैं बोहूँ। नाश्ता वास्ता कर डरे हूँ, जात हूँ संगवारी हो, मैं बाद में मिलत हूँ। मैं यहाँ जब जाहूँ ना तब मैं मिलहूँ, और ओकर पहले मैं नहा लेत हूँ, और नहाए के बाद मिलत हूँ, और मैं फुल लुक दिखलाहूँ अपन ला कि मैं यहाँ कैसे दिखत हूँ, आप मन कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। अभी के लिए बाय बाय। तो संगवारी हो, मैं यहाँ पे ये बोलत रहूँ कि हमन मंदिर पहुँच चुके हैं करके। अब जस्ट ना गाना बजल चालू हो गइस, तो मोला हंसी आ गे रहिस हे। और संगवारी हो, ये हरे हमर शीतला मंदिर, जहाँ मैं रहता हूँ वहाँ के, और यहीं से कलश यात्रा निकलही। और ये सब झन बैठे हे। और ना सब झन ला I card मिल गे रहिस हे, नंबर वाइज खड़े रहना रहिस हे, त हमर मन के नहीं मिले रहिस ना, तो लास्ट में मिलिस हे, मोर 120 नंबर में रहिस हे, और 151 तक ना ऐसे रहिस हे कलश यात्रा, मतलब I card पहन के नंबर वाइज, और बाकी ना बिना नंबर वाइज के रहिस। देखा हम पीछे वाले भी नहीं। संगवारी हो, यहाँ पे भगवान है, एकर वजह दिखत नहीं, मैं ढान खड़े हूँ तेकर। हमन भगवान के जस्ट सामने में से खड़े हूँ मैं। नौ देवी, देवी, देवी। देख लो रहे। आवाज के समय संगवारी हो, यहाँ पे रखे हैं भगवान है। स्थापना होई। यहीं पे रहिस हे पहले शंकर भगवान के शिवलिंग, अभी फिलहाल में दिया जला डरे हैं अभी। और तुलसी, मम्मी दिया बारत हे, ऊपर में जला के हो जात। संगवारी हो, हमन दिया जला डरे हैं अपना। चल ना, पूजा कर चल। तो संगवारी हो, मैं अभी पूजा करहूँ, देखो मैं करते हूँ पूजा करहूँ अब मैं। हाँ, प्लेट मम्मी, अम्मी प्लेट, थाली, थाली, मम्मी, हाँ। थाली, दिया जलाए बर, दिया जलाए बर थाली। वो दे ना, खाली अंदर में वो थाली है ना। करहत बम्बर बांध दे। तो संगवारी हो, यहाँ पे पहले मम्मी ह पूजा करिस हे, ओकर बाद मैं ह पूजा करेंव। तो मैं मम्मी के वीडियो बनाए हूँ, मोर वीडियो मैं नहीं बनाए हूँ, काबर ट्राइपॉड नहीं है और ट्राइपॉड वहाँ छूट गइस ससुराल में, तो ओकर वजह से मोला बहुत दिक्कत होथे वीडियो बनाए में। लेकिन कैसे भी करके थोड़ा बहुत एडजस्ट कर लेथों संगवारी हो। और यहाँ पे मैं ये बताए बर वॉइस ओवर करत संगवारी हो। और यहाँ पे ना गाना बजाना चलत रहिस, आरती होत रहिस ना, तो वही सब सुनात रहिस, ओकर वजह से वॉइस ओवर करत हूँ। और मैं यहाँ कुछ बताहूँ भी ऐसे करके। तो संगवारी हो, तुलसी विवाह रहिस ना, ये तो अभी के हरे, कल के हरे तुलसी विवाह के। अब पिछले साल 2024 के तुलसी विवाह के मैं बतात हूँ। 2024 को मैं ना, मतलब दादी आथे ही, हमर यहाँ पूजा होथे तो उतना टाइम आथे ना, और छोटे वाली पास रथे दादी ह, लेकिन हमर यहाँ भी खाना पीना कर लेथे, अपन मर्जी के हिसाब रथे भाई कि कहीं भी खा ली, कुछ हो नहीं रहा है दिक्कत ऐसे। और तो आथे और पूजा रथे ना, तब तो अवश्य करके आथे ना हमर यहाँ ऐसे। तो आ रहिस ना पिछले बार, वही जेठौनी मनात रहों अउ उपास रहेंव ना, तो ऐसे फिर दादी ह बोलथे, मतलब ना, मैं पूजा करत रहेंव ना, तो देखिस तो बोलथे, "जल्दी जल्दी तोर शादी हो जाए, बढ़िया से रिश्ता आ जाए", ऐसे बोलिस ना। अउ जस्ट ना मोर बोलिस ना, अउ 11 ये दे होइस ना, ओकर बाद ना जेठौनी सिराइस हे, अउ ओकर बाद कुछ दिन बाद ना मोला देखे बर आए रहिस ना, अउ देखे ले आइस हे ओमन ह, लेकिन हमन हाँ नहीं बोले रहेन ना। ओकर बाद में ना, मतलब, तो बाद में ना, मतलब, देखे बर, मतलब, होइस ना, ओमन देख के चल दे रहिस ना, फिर बाद में हमन ला देखे बर जाना रहिस, मतलब, पापा मन ला घर देखे ला लड़का के, तो पापा मन ह बहुत लेट से गिस ना। अउ दादी अभी तक अफसोस करथे, मैं तोला अइसने आशीर्वाद दे हूँ, मतलब, आशीर्वाद तो अच्छा दे हूँ, लेकिन पता नहीं का किस्मत रहिस हे कि ओकर से शादी हो गे करके दादी अफसोस करथे, अभी तक अफसोस करथे भाई वो। अउ बोलथे भी, मतलब, जिंदगी खराब हो गे हे ऐसे करके, मतलब, मैं ही करे हूँ तैसे करके। अउ ए बार संगवारी हो, मैं उपास नहीं रहे हूँ, मोला बिल्कुल भी पता नहीं रहिस हे कि कल जेठौनी रहिस हे ऐसे करके। बाद में 4-5 बजे तब मोला पता चलिस हे, तब तक टाइम हो गे रहिस, खा पी डरे हूँ। अउ तबीयत भी ठीक नहीं है, तो ओकर वजह से मैं उपास वास नहीं रहे हूँ संगवारी हो। और आगे के वीडियो में आप मन सुनहू मैं का बोलत हूँ तेला। तो संगवारी हो, देखो, हमन पूजा कर चुके हन। अउ मैं आज वही बोलत रहूँ ना, आज तुलसी मतलब मनाही कि कल मनाही जेठौनी, ऐसा करके। तो कल संगवारी हो, कल संडे है ना, तो कल तुलसी चौरा ल छुए नहीं तुलसी ला, तो ओकर वजह से ना आज मनात हे। और सब जगह आज ही मनात होही, पर संडे को छुए नहीं एकर वजह से। और हमन भी मनाए हन, और आप सब्बो झन ला हैप्पी जेठौनी संगवारी हो, तुलसी विवाह के आप सब्बो झन ला बहुत बहुत बधाई हो। और तुलसी विवाह के मतलब उतना तो मोला नियम वियम नहीं पता है, लेकिन थोड़ा बहुत पता है, थोड़ा बहुत पूजा वूजा कर लेथन जैसे भी संगवारी हो, एकदम वो नहीं है। और अभी तक मोर तबीयत ठीक नहीं हुए, आज दिन भर घूमे हन कलश यात्रा में ना, हालत खराब हो गई। सब वीडियो बनाने वाला कोई नहीं रहिस, खुद ही देखे हो आप मन कि मैं खुद ही मतलब कैमरा पकड़ के मतलब मैं वीडियो बनात रहूँ। और ऐसे तैसे में ना मैं एक महीना के बाद ना मैं साड़ी पहने हूँ, एक महीना, हाँ, एक महीना होती आज ही 3 या 4 तारीख को मैं साड़ी पहने रहे हूँ। ओकर बाद से अभी तक मैं साड़ी नहीं पहने रहे हूँ, तो बहुत दिन बाद मैं साड़ी पहने हूँ। और कलश बोहे ल गे रहूँ शादी के बाद, पहली बार मैं कलश बोहे ल गे हूँ मैं हा, और वो भी मायके में। तो बहुत झन देखत भी रहिस हे, मतलब एकर अभी शादी हो रहिस हे, अभी ऐसे होगे करके, तो बहुत झन पूछत भी रहिस हे, तो बताए हों तो मोला उतना वो नहीं लगिस हे कि बताए में दिक्कत, काबर कि वो इंसान वैसे ओकर वजह से मोला वो नहीं लगिस हे। लेकिन वो इतना इंसान खराब है तो मैं ओकर लिए ज़्यादा अफसोस नहीं करूँ मैं हा। और मैं दिवाली मनाए में या फिर कुछ भी में ना, वो अउ बहुत झन के कमेंट आथे कि ओमन फोन लगाथे कि नहीं लगाए। तो आप मन ला मैं बता देत हूँ, ओमन मोला कभी फोन नहीं लगाए। और मैं यहाँ रहे हूँ, पहले भी मैं तीजा में आ हूँ, राखी में रहे हूँ, तब भी सो फोन नहीं लगात रहिस हे, मैं सामने से लगात रहूँ। और अभी तो बिल्कुल भी बातचीत सब चीज़ बंद है। मैं आ हूँ वो दिन से ओकर शकल नहीं देखे हूँ, ना फोन वोन कुछ नहीं, ना मैसेज वैसेज कुछ नहीं अभी तक। और अभी वो अपन इंस्टा आईडी खोले रहिस हे, चलात रहिस हे, तो इत्तेफाक से मैं स्टोरी देखे रहूँ वही दिवाली के टाइम में, ओकर बाद से मैं देखे भी नहीं हूँ, मैं ध्यान भी नहीं दूँ। मैं बस अब हाथ जोड़त हूँ कि ओकर से बचाए भगवान ह मोला ऐसा करके। और ज़्यादा कुछ नहीं बोल संगवारी हो। और अभी बहुत सारा वीडियो, सब वीडियो मैं डालूँ धीरे धीरे करके। संगवारी हो, अभी हमन ला खाना बनाना है मोला, लेकिन उठे के बिल्कुल हिम्मत नहीं होथे, लेकिन जात हूँ खाना बनाहूँ। तो चढ़ा के आ जाहूँ, मम्मी देखही जो भी रही। अभी तो कुछ दिन से खाना भी ढंग से खिलात नहीं, तबीयत ठीक नहीं ओकर वजह से, तो अउ ज़्यादा शरीर ला वीकनेस लगत हे, एकदम कमज़ोर हो गया ऐसे लगत हे। तो अभी तो थोड़ा ठीक है लगत होय, देखो, वरना सुबह तो मोर तो कैसे करूँ मैं, कैसे बोहूँ कलश ला ऐसा कर। अब बहुत दूर ला घुमाई संगवारी हो, बताओ ना। मैं जहाँ रहत हूँ पूरा ना बस्ती ला, मतलब मैं जहाँ रहत हूँ ओकर पूरा, मतलब मोर घर बीच में ऐसे कबे तो पूरा आइट साइड से पूरा घुमाइस हे, मतलब मंदिर से लेके शीतला मंदिर में, मतलब वो वैसे शीतला मंदिर से निकले रहिस हे कलश यात्रा, और वहीं पे शीतला मंदिर, राम मंदिर, शंकर भगवान के मतलब शिवलिंग है, बहुत सारा सहारा देव है, तो सब भगवान है वहाँ पे। तो वही शंकर भगवान के वही स्थापना होइस हे, मतलब शिवलिंग के। और हमन ह कलश बोहे रहेन, तो बोहो के आ गे हूँ, जस्ट मैं सो गे रहूँ, मैं आराम करे हूँ, काबर बहुत थक गे रहूँ, तो आराम करे हूँ साड़ी वाड़ी चेंज करके। और अब मैं अपन ऐसे फ्रॉक मन ला पहनतो ना, तब मोला लइका एक कर देथे संगवारी हो, सही बता, मोला सही में लइका एक कर देथे। कोई नहीं जाने कि मोर शादी हो गई करके ना, जेन जेन देखे ना तेन तेन बस जानथे हाँ कि एकर शादी हो गई करके। फिर अब मैं अपन सूट कपड़ा मन ला जेन ला पहनतो ना, तब मोला देखथे, "अरे, ते तो कम उम्र के दिखथस," ऐसे बोलथे। और मैं अपन एज ला भी बता चुकी हूँ, कितना एज है मोर ते। और अभी जात हन खाना वाना बनाबो अभी के लिए। अब फोटो लगा दूँ संगवारी हो, कलश यात्रा बोहे रहे हो तेकर, तो अपन आके देख लो, ठीक है। और अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।